नमस्कार, जै हिंद सारें गी। अज्ज तुं'दे डोगरी चैनल सुविधा च सारें दा स्वागत ऐ। अज्ज रामकोट दी इक ऐतिहासिक जेह्ड़ी तुसेंगी क्हानी सनाचै। रामकोट दा तिरंगा पद यात्रा जेह्ड़ी ऐ निकला दी ऐ और एह् जा दी ऐ बलौर। एह्दे च ज्हारें दी तादाद च लोक शामल होए दे न। सारे डोगरे भ्राऽ अपने कट्ठे होए दे न ते सारें दे कंधे उप्पर अज्ज तिरंगे दा तुस जेह्ड़ा ओह् दिक्खी सकदे ओ कि किस तरीके कन्नै लोकें गी एह् जोश ऐ ते खुशी ऐ कि ओह् अपना तिरंगा जेह्ड़ा लेइयै ते जा दे न। और अस चाह्न्ने आं कि सारे लोक एह् तिरंगा अभियान जेह्ड़ा ऐ, हर घर तिरंगा चढ़ान ते अपने देश दा मान सम्मान बढ़ान। ते मित्रो, गल्ल इ'यां ऐ कि साढ़े कन्नै बैठे दे एह् भूपिंदर सर जी न ते एह् अपने साढ़े उस्ताद जी न। और एह् दिक्खो साढ़े उस्ताद जी, और यात्रा जेह्ड़ी ऐ बड़ी खुशनुमा म्हौल च ऐ। में इक चीज होर सनागा, गर्मी बड़ी ऐ, पर अज्ज लोकें दे बिच एह् उमंग बी बड़ी ऐ कि साढ़ा कल जेह्ड़ा ऐ 15 अगस्त गी पूरे देश दे बिच एह् स्वतंत्रता दिवस जेह्ड़ा मनाया जाना ऐ ते सारें लोकें इसदी शुरुआत बड़ी देर पैह्लें गै करी ओड़ी दी ऐ। घर घर झंडा चढ़ी गेदा ऐ ते इस यात्रा दे राहें अज्ज लोक जुड़ा दे न और दिक्खा दे न, घरें च चढ़े दे, कोठें पर चढ़े दे, रस्तें च खड़ोए दे। और बड्डी गल्ल एह् ऐ कि गर्मी दे इस मौसम च लोकें गी पानी दी सुविधा, हलवा, कुलचे ते होर केई चीजां जिंदी जरूरत ऐ, इ'नें पदयात्रियें गी ओह् मुहैया करा दे न। बड़ा खुशी दा म्हौल ऐ, बड़ी खुशी फील होआ दी ऐ। ते सारें गी इस स्वतंत्रता दिवस दियां बधाइयां ते सारे इस उत्सव च शामल होन। ते आओ तुसें गी इक यात्रा कराइए, इक वीडियो दे माध्यम कन्नै तुहानू दस्सिए कि दिक्खो रामकोट तो लेइयै एह् लोक किन्नी खुशी कन्नै ते किन्ने जज्बे कन्नै बलौर दी तरफा गी जा करदे न। ते सारें गी जै हिंद ते जै भारत।